येँया 24 वडा मखं त्वालय् मि च्यात, छम्ह ज्याथीम्ह मिसा सित। नेपाल सम्बत 1145 बछलागा द्वितीया बुधबाःया दिं सुथय् येँ महानगरपालिका 24 वडा मखं त्वालय् च्वंगु सुरज आर्केड ल्यूने च्वंगु निखा छेँय् मि च्यानाः छम्ह ज्याथीम्ह मिसा सीगु दुसा उम्ह मिसाया सनाखत जुइ धुंकूगु दु। उगु मि च्याःगुलिइ लानाः काभ्रेपलाञ्चोकया 80 दँ दुम्ह ज्याथीम्ह मिसा विष्णु अधिकारी मदुगु जिल्ला प्रहरी परिसर येँया प्रवक्ता लिसें प्रहरी उपरीक्षक अपिलराज बोहरां धाःगु दु। बुधबाः सुथय् ग्यास ज्वयाः दयाराम श्रेष्ठया प्यतजाःगु चा व सीपाखें दय्कातःगु कच्ची छेँय् मि च्याःगु खः। थथे मि च्याये धुंकाः नापं च्वंगु रुकेश श्रेष्ठया न्यातजाःगु पक्की छेँय् तकं मि च्याःगु खः। बुधबाः सुथसिया 10 ता इलय् मि पूवंक नियन्त्रणय् काःगु खः। दयाराम श्रेष्ठया छेँ नापं च्वंगु रुकेश श्रेष्ठया न्यागू तलया छेँ लिसलिसें नापं च्वंगु कैलाश श्रेष्ठ व विकास श्रेष्ठया छेँय् नं क्षति जूगु येँ महानगरपालिका 24 वडाया वडा अध्यक्ष विनोद कुमार राजभण्डारीं जानकारी ब्यूगु दु। थ्यंमथ्यं स्वघौ तक च्याःगु मि नेपाली सेना, नेपाल प्रहरी व सशस्त्र प्रहरी बलया पुचःलिसें स्थानीय बासिन्दापिं जानाः नियन्त्रणय् काःगु खः। युद्ध बारुण यन्त्रया निगः, नेपाली सेनाया छगः, यल महानगरपालिकाया छगः व रामहितिया छगःलिसें बालाजु औद्योगिकया छगः नापं यानाः खुगः दमकलया ग्वाहालिं मि नियन्त्रणय् काःगु खः।